ॐ गं गणपतये नमः ॐ विश्वक्षेनाय नमः ॐ जगत्कालजगद्गौरी मानसासिद्धयोगिनी मानसा नागभगिनी शैवी नागेश्वरी तथा जगत्कारुण प्रिया आस्ति कमाता विषहरेति च महाज्ञानयुधा चैव सा देवी मानसा देव्यै नमो नमः नवनागदेवताक्षो नमः अनन्तं वासुकिं शेषं पद्मनाभञ्जकम्बलम् शङ्खवारम् धृतराष्ट्रम् तक्षकम् कालीयम् तथा एतानि नव नामानि नागानाम् च महात्मनाम् सर्वदकाले वा पूजाकाले च तस्य सर्पयम् नास्ति सर्वत्र विजयी भवेत्

गतिरूपाय धीमहि तन्नो कालः प्रचोदयाद ॐ कालकालाय विद्महे कालातीराय धीमहि तन्नो कालभैरवः प्रचोदयाद ॐ नमो नारायणाय ओ नारायण नमो नारायण गर्डपरिषद विषम ब्रह्मति सृतम ब्रह्म ब्रह्मति

स्वस्तिन इन्द्र वृद्धश्रवाः स्वस्ति नः पुंसा निष्णवेदाः स्वस्ति न स्नाक्ष्य अनिष्ठमेः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ति शान्ति शान्तिः

जय ओम अस्याह श्री महागरुड़ ब्रह्म विद्याया ब्रह्मा ऋषिः गाजत्री छंदः श्री भगवान महागरुड़ो देवता श्री महागरुड़ प्रियद्यते मम सकुंड बस्या सकल अभिष्यत विनाशनात है नाहु के दोष निम्नत्यत है ग्राहना सूतकाला सूतकाकाला दोष निम्नत्यत है सत्रवा भीष्तरजित्यत है विद्रुषावा विद्रुदोष

ప్రాంగ్యమే క్రద్ యుమం గరుడం హరివల్ల గరువంతుడు మీరు ఏ దేవాలయంలో చూసినా కుడి పాలన ముందు పెట్టుకొని స్వస్తికి స్వస్తికో స్వస్తికుడు దక్షణం వామ వామపాలంతో గుంజం ఎడమ కాలంలో కాడుని కిందలా గుంజించుకుని కూర్చుంటాడు నమస్కారం చేస్తుంటాడు

गुलिकस्व भुजान्तरेन्द्रकालिकनागाभ्याम् चामराभ्याम् स्वीकृतम् एना सेव्यमानं सेव्यमानम् कपिलाक्षं कपिलाक्षम् गरुद्मर्णसदृशप्रभम् दीर्घबाहम् मृहस्कन्धम् नादादरन भूचितं, आजारतस्वन्नाभमा कथ्योस्तु इनप्रभं, कुम्कुमारुनावागंधप्षतचंडड़ निपाननं, नीलाग्रनाशिकापत्रं, सुभाच्चारुकुंदःं, दंस्ट्राक्रादपदरं, ुणसन्द्वाङ्गम् वन्देन्द्रुधवलानम् विष्णुवाह नमस्तुभ्यम् क्षेमं गुरु लाभम् गुरु जयङ् सदा मम एवं ध्याये त्रि सन्ध्यासु गरुडम् नागभूंषणम् विषं नाशयते शीघ्रम् तूलरश्मिवानः

प्रनाथ जा, प्रनाथ जा, नाथ नाज भज भस्मीकुरु भस्मीकुरु हुं फट् स्वाघा चन्द्रमण्डल सङ्गासूर्यमण्डलमुष्टिका

विषाणु सिनि विषाणु शनि विषाणा सिनि विषाहरिनि आतम विषाणस्तम विषामं धात्रेन्द्रम विषम रास्तम विषम अदंध नमहाविषम अतमेन दस्तवतेन स्वाहा ओ नमः भगवते महाकरुणालय विष्टवा वज्रणखवज्रतुण्डाय वज्रभक्षालङ्घीराय ये ह्ये हि महागरुडविषम् छिन्दि आवेध चामेध च स्वाहा सुपर्णा शिखरुपावृत्त शिखातायत्रं चक्षुस्व महात्मा सामते आसुर्वमधे व्यं मृहत्लदन्तवे पक्षौ यज्ञेद्यं उच्चं चन्दां शृङ्गारि निष्टया शपः इदुं शिनाम् सुवर्णजगरुत्मान देवं गच्छ सुबह पत ओमी ब्रह्मविद्यम्

तत् श्रियम् यद्यनन्तः स्वयम् सचरति सचरति तत्कारी अमत्कारी विषदाशिनि विषदोषिणि हतम् विषन्नष्टम् विषम् हतमिन्दस्य वत्ते न विषम् हतम् ते ब्रह्मणा

सचरति सचरति तत्कारि मत्कारि विषनाशिनि विशदूषिनि हतं विषमष्टं विषम् हतबिन्दस्य पत्रेण विषं हतं दे ब्रह्मणा विषबिन्दस्य वत्रेण स्वाहा यदि महापद्मकलुदोषि

यदि शंकर दोषी यदि वा शंकर हस्त यम सजाले सजाले कर करी मत करी विषाणु जीने विषाणु जीने अधम विषाणु अष्टम विषम अधम ब्रह्माणा विषाणु इंद्रस्य

विशगिन्दस्य वद्रेण स्वाहा यति पौंड्रकालिक दूतौषी यदि वा पौंड्रकालिक हस्वयम् सगर सगरति तत हानि हमतकारे विसनासिने विस विषहारिणि हतम् विषम् नष्टम् विषम् हतमिन्दस्य वज्रेण विषम् हतन्ते ब्रह्मणा विषमिन्दस्य वज्रेण स्वाहा यदि नागकधूतोषि यदि वा नागकः स्वयम् सजरति सजरति तत्कारी मत्कारी विषनाशिनि विषदोषिनि विषहारिनि हतम विषन्नस्तम विषम अदमिन्द्रस्य भद्रेण विषम हतमुदे ब्रह्मणा विषमिन्द्रस्य वज्रेण स्वाहा

मृगन महरवा विशमेंद्रस्य स्वाहा अनंत वासुकि तक्षक ककार्डाग पद्मक महावद्ग शंखग गुलिक फंग्रकालिक नागक इकेशा दिव्य

चक्षुषा मोचयु सहस्रम ब्रह्मणा ग्राय मन सांजन मुंती मुंतेन मुंती भगवान

स्वस्ति नरेन्द्र अवृद्धश्रवा स्वस्ति न पूजा विश्व स्वस्ति नाक्ष्यो अरिष्टरे स्वस्ति न बृहस्पति दधा ओम शांति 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 नारायण जब भेंगे वासुदेव जब भेंगे तन्ना विष्णु प्रचोदया श्री सीमा हाथ में निज विनम्भे विष्णु अपनी जब भेंगे लक्ष्मी है तत्पुरुषाय विनम्भे सुवर्ण पक्षाय धिभागि तन्नो गन्धः प्रथोडयाद नमो ब्रह्महिं देवाया गोब्राह्मण हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः విరుద్మంతుల యొక్క పాదముల కింద సర్పం ఉంటుంది అందుచేత కాళీమర్ధుణ్ణి అనేటువంటి కాళీలో అనేటువంటి సర్పము యొక్క విషమను శ్రీకృష్ణ పరమాత్మడు హరించినాడు కాబట్టి మిగిలినటువంటి ఆ అష్టనాగ దేవతల యొక్క సర్పశాంతుల కొరకు కాలసత్వ లోషముల కొరకు సదా విష్ణు సేవ ఆ పనీశ్వరునకు ఆ ఖగేశ్వరునకు కూడా మనం అందరము కూడా నిత్యము కూడా ఈ యొక్క శాంతిప్రదమైనటువంటి ఈ మహామహిమాన్వితమైనటువంటి ఈ గడ్డ ఉపనిషత్తులు కనుక పారాయణం చేసినా చేయించిన వినినా తప్పకుండా వారికి సర్ప దోషముల వల్ల కాల సర్ప దోషముల వల్ల సవ్య కాల సర్ప దోషముల వలన అపసవ్య కాలసర్పదోషముల వలన మరియు రాహుగ్రహ కేతుగ్రహముల యొక్క దోషముల వలన పితృ పితృదోష పితృ పాప దోషముల దోషము అలాగే సూర్యగ్రహణము మరియు చంద్రగ్రహణ కాలములలో ఎవరైతే ఈ యొక్క గరుడ మహామహి మహిమోన్ వివరికమైనటువంటి ఈ గర్ర ఉపనిషత్తుని వింటారో వారికి తప్పకుండా ఆ గరితి మందిని యొక్క తప్పకుండా కలుగుతుంది సదా వాహనుడైనటువంటి ఆ గరితి మంది యొక్క కృపచేత వారిని కోరినటువంటి కోరికలన్నీ కూడా తప్పకుండా వారికి నెరవేరుతాయి అలాగే వారి జాతిలో ఉండేటువంటి సమస్తమైనటువంటి దోషములు కూడా జరుగుతాయి అని చెప్పడంలో తప్పకుండా ఏమాత్రం సందేహం లేదు అని తప్పక తప్పదు అలాగే కుటుంబ స్థానంలో ఉండేటువంటి దోషములు కడత స్థానములుగా జాతకరీత్యా ఏడవ స్థానంలో స్త్రీలకు మాంగల్ ఉండేటువంటి వారికి కూడా ఈ యొక్క గఢ ఉపనిషత్ పారాయణ శ్రవణము చేయడం వలన కూడా అనేక దోషములు పరిహారం అవుతాయి అలాగే సంతతికి కావలసినటువంటి దోషములు తొలగించుకోవాలన్నా సంతతి కలగ కలగాలన్నా సంతతి వృద్ధుల్లోకి రావాలన్నా కూడా ఈ గర్భ పరిషత్తు ఎంతో దోహదపడుతుంది అని ఈ సందర్భంలో చెప్పక తప్పదు గరుత్మంతుడు ఒక పక్షి ఏమాదిరిగా అయితే రెండు రకాల ఇది చేసుకుంటూ పైకి ఎగురుతూ ఉంటుందో ఆ ఎగిరేటువంటి సమయంలో ఆ గరుత్మంతుడు ఆ పక్షిరా మన యొక్క బాధలను మన యొక్క కష్ట కూడా ఆ విధంగా తొలగిస్తారు అని అనేక మంది పెద్దలు తెలియజేస్తున్నారు కాబట్టి అందరము కూడా ఈ గ్రహణ కాలంలోనే కాదు చవితి పంచమి షష్ఠి అమావాస్య పౌర్ణమి త్రిలలో మనం కనుక ఈ గడ ఉపనిషత్ పారాయణ చేద్దాం అందరము కూడా ఆయుధారోగ్య భోగభాగ్య సౌఖ్యపడుతూ జీవిద్దామని మరొకసారి తెలియజేస్తూ ఇటువంటి అవకాశం కలిగించినటువంటి జగన్మాత మా శివకామేశ్వరి సన్నిధులు ఈ యొక్క పారాయణం నిరంతరము చేయడము అనుభూతిపడంతో అనుభవంతో ఈ యొక్క అనుభవాన్ని అందరికీ కూడా పాల్పంచుకోవాలనేటువంటి ఈ మహత్ కార్యము నిర్వహించినటువంటి జగన్మాతకు గురుదేవులకు సదా ఉంటానని తెలియజేస్తూ మరొక్కసారి అందరికీ కూడా ఈ విషయంలో